सेवालाल बापूजी, मामालाल महाराज, जेतालाल महाराज, सामकी माता, हमार छितगिरी तांडा, ए तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, लहान थोर नवयुवक, गणेश मंडळ, बेटी सारी महिला मंडळ, वरे प्रति जमे हुए पै पामण सही सगासण, ज्येष्ठ वरिष्ठ अधिकारी, पदाधिकारी, सारीन अभिनंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आज जो कार्यक्रम छ तमेन हमेन मालम छ, तमार हमार माई रेवाळ बेसेवाळ, ई जो माता माऊली शेवंताबाई तुकाराम चव्हाण, ई माता माऊली स्वर्गवास वेगी, जे निमित्तेती परवाई भगवानेरो कार्यक्रम आयोजित किदे। शेवटचा दिवस गोड व्हावा, ये याडीरो शेवटरो कार्यक्रम मिठो व्हावा, ये दृष्टिकोनाती वन पै पामण सही सगासेण ज्येष्ठ वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी सारी वतारी वन श्रद्धांजली अर्पण करेवाळ छा, केवाळ छा भरपूर। ये हमार तांडेमाईती तारे कन एक आत्मा मेली छ। वा आत्मान चिरकाळ सुख शांती जागा मळ, ईश्वर चरणी प्रार्थना करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। मनक्यार जो जलम छ तमेन हमेन सेन मालम छ, एक दन जलमे छा, एक दन सेन जाणो छ। ये पृथ्वी तले प्रिया, जतरा आणो जरूरी छ, वतरा जाणो सदा जरूरी छ। कोई काल चले गयो, कोई आज जाए सारू तैयार छ। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने साथ चढ़ चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। एक दन जलमे छा, एक दन सेन जाणो छ। वर आत्मान शांती मळी चाय करता आज दी बेटा कोनी? दी बेटा आणि एक बेटी जमाई सारी भावकी वाळ सारी वेताळी आज ई कार्यक्रम मेले छ, वो कार्यक्रम माई बड़े आवड़ेती कदे कोण हरिभक्त परायण गणेश महाराज, म्हणजे कदे कोण हमारे धनु महाराज, पावे लगा, तमे खूब काही आचो के, तमे खूब आचो काही सांभळे। म सदा मार बुद्धिर मतती कार्यक्रम सादर कर्यो, शांतपणेती सांभळियो, आस अपेक्षा बाळगन लगे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। मनक्यार जो जलम छ, जसो पक्षी रच पक्षी, पक्षी जर झाडे माळो घालो, घालेर बाद वो विंडा काढिये, पिलपिला काढिये, वो संसार मांडिये। तू टांग कन कर जरा। लांबी टांगे, गोडा दुखरो छ, अतरा जल्दी। हा नो काय? काय योगो तो मार गोडा दुखरे छ, मार कड दुखरी छ, केरी नस छ, केरी काय एक छेनी बापू। एक तो काय, एक तो तमार घणे बीमार पड़े छ, तो घणे जात केरो तो जरा। छे काय? छेनी काय? बुझ केरो छू। काय वेनी, पड़े तो पड़े, उज्या आते जाव यार। कारण सेन सेवा भायान रामराव बापू प्रार्थना करतानी आगला कार्यक्रमेन सुरुवात करू छू। शांतपणे सांभळियो। बोलता बोलता तमार सेवाम कती कम जादा पड़ जायो, तम मार छो, म तमार छू। ई दृष्टिकोण तमारे समोर करतानी लगे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। गुरु भाई सब साधु संतान की जय। गुरु रूपादास महाराज की जय। चाल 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 सेवालाल, तोटी याडी जगदंबा बोल रे। चाल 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 सेवालाल चाल, सुन याडी जगदंबा बोल, सुन याडी जगदंबा बोल। चाल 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 सेवालाल, तोटी याडी जगदंबा बोल रे। चाल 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 रे सेवालाल, सुन याडी जगदंबा बोल, सुन याडी जगदंबा बोल। सुन याडी जगदंबा बोल रे। चाल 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 रे सेवालाल, सुन याडी जगदंबा बोल, सुन याडी जगदंबा बोल। लगा तारो लागो कोनी हाथ। ए आबे लगा तारो लागो कोनी हाथ, आबे लगा तारो लागो कोनी हाथ। ए आबे लगा तारो लागो कोनी हाथ, आबे लगा तारो लागो कोनी हाथ। तोरी याडी जगदंबा बोल रे, चाल चाल, चाल चाल, चाल चाल, चाल रे सेवालाल, तोन याडी जगदंबा बोल, तोन याडी जगदंबा बोल। करतानी सेवा भायारे वंदन करता। हॅलो। एकदा करा दादा, कमी आवाज करा। आप बरोबर ठीक है? हमेशा आवत का आपल्या ताडे बी? का जात? हानुच करत का? तोन लाज लाज। तोन बलाज ना लाज। हॅलो। कसं व्हायला असं? हॅलो। कीर्तन मित्र असलं तर असंच करतो। Hello, hello. गेलो। Hello, hello. Box बंद करणार। कारण, प्यारे भाईयो, बापून वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात करू। हॅलो। कारण पंडित हरिराम राठोड, चिखला तांडा मोठा, ये हमार पोलीस पटल्या म्हणजे हमारे भिया सामुती, प्यारे भाईयो, 51 रुपयार सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। वा, वा। कारण सेवा भायान वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा। प्यारे भाईयो, कारण आज तम देशेम कती जाओ। जाओ, जाओ। ये देशेम कती जरी गे। गे, गे। तम आंध्राम जाओ, मराठीम जाओ, कर्नाटक जाओ, खानदेश जाओ। हा। ये देशेम कती जरी गे। गे, गे। सेवा भायान आणि रामराव बापू ओळख करून केवाळो समाज छेनी रे। समाज छेनी। वा, वा। भले बापूराम एखादी ठिकाणी मंदिर कोनी विये। हा। पण बापूराम दी झेंडा जरूर छ। जरूर छ। हा, हा। एक भगवा झेंडा, एक धोळो झेंडा। एक धोळो झेंडा। वा, वा। बापू नामेर, बापू नामेर। आजो, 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 मारो सेवा। रामराव बापूर भजन छ, हा। किरकडवारो भजन छ। वा, हा। किरकडवार बाद में अगला कार्यक्रम सुरुवात करू छु। हा। अरे भाईयो, अबे लगा सुंदर बोले, हमार गणेश भिया, गणेश भिया कजको पंडुराजार कजको कथा वतायो। वा, वा। पंडुराजार राजसूय यज्ञ वतायो। वतायो। वो राजसूय यज्ञ कजको हमार धनु भिया कजको, काय बोलो कोनी हलगेन के दिरोज क्या? डायरेक्ट भारत काढला गो, नो बॉल छक्का। No ball. काय काढो? No ball छक्का। हम तार एंट्री छेनी। आपणी एंट्री चालेली होती। हा। आपण कजको कोटा काठी, कोटा काठी किमे। हा। काय कचू, एक साकी केते देऊ। हा। एक साकी केते देऊ। तू भोवरे मत हात घाल। आजू बाजू से चुन के खाना, हाँ। आणि सरकार डेरे को हाथ नहीं लगाना। हाँ। आणि केते देख, हाँ। वो सरकार डेरा जो हात लगायला चाहिए। चाहिए। आपलं आपण हसाबेती केलं करले। रामराव बापूर भजन छ, हाँ। दी तीन कडवारा भजन छ। हाँ। आणि बोलताना अगला कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वाह। कारण, हाँ। सेवा भाया, हाँ। केर मतलब। वाह। आम्हाला, भिया को धनु भिया। को, को। सात पिढी ताणू। हाँ। सात पिढी ताणू। हाँ। ई जो रामावतेर कुळ छ। छ, छ, छ। अरे भाईयो, हाँ। ई रामावतेर कुळ। हाँ। मार बुद्धीर म्हणता ती कुचुम। वा, वा। सेवा भायार आगाडी। हा। सेवा भायार आगाडी खूप साधु हुये। हुये, हुये। साधु हुये कोनी करन छेनी। छेनी, छेनी। साधु हुये। हा। आपणे समाजेम झापा भगत कदो साधा मनक्या कोनी र। कोनी र। आपणे समाजेम खूप मोठो मनक्या र झापा भगत। वा, वा। परंतु, हा। सेवा भायान आणि रामराव बापू। हा। जेवढी मार्केट मळी। मळी, मळी। वतरा इतरेन कोनी मळी। कोनी मळी। वा, वा। कारण बापू, हा। हे समाजेर माई आयो। आयो, आयो। आणि आता आली। हा। अरे भाईयो। हा। यार हे जागा। हा। यार हे पुता। बापूर वंदना करन प्रोग्राम सुरुवात करू छु। वा, वा। अरे भाईयो, म तो कुचुनी। हाव नी। म तो कुचुनी। काई पुण्य किदी को पुत्र याडी। हाव। घरे भी जाए तो फरक जाए घरे। हा। बोला मग। ताप तुप कर वाटे लारो तू माई। हॅलो। अरे टपकू करे। आंग सरक जो दसे। दसे आंग सरक जो। एक तो मन हेवा छे रे, पहिली बार आज उबर गो आंग म। अंधारे मत जो। मन हानू मुणाक झिलकरी हमेल हम एक जर्जन काय रचू हेवा रच। हा, हा। एक तो बडा तम चितगरी वाळा अतरा हुशार लोक छो। हा। अन खटाम जान स्टेज घाल दिने छो बडा। खटाम, खटाम। ई स्टेज हानू सेंटरेम घाले वात। हा। हानू सेंटरेम घाले वात, एवढी मुंडो करना कियो। गणेश भैया तो कोनी, मारा आंगच करना के कला। वा, वा। हा। कार्यक्रम नियोजन रचू, कार्यक्रम आपणे हातेर रेनी, वरसामळो। कार्यक्रम आपणे हातेर रेनी, कार्यक्रम नियोजन। हा। म तो कुछ काही पुण्य किती रे पुत्रा याडी। हा। जेर पेट रामराव बापू सरीको संत जन्मेन आयो। आयो, आयो। संत जन्मेन आयो। हा। आयेर बाद। हा। तम कती जाओ। जाओ, जाओ। आंध्राम जाओ, महाराष्ट्रेम जाओ, कर्नाटक जाओ, खानदेश जाओ। हा। ये देशेम कती जरी गे। गे, गे। रामराव बापू आणि सेवा भायान वळकुनी करणी केवाळो समाज छेनी। समाज छेनी। वा, वा। एकादी ठिकाणे बापूरामेर केकन जागे मंदिर कोनी बी। हा, वा। पण बापूरामेर दी झंडा जरूर छ। जरूर छ। हा। एक भगवा झंडा, एक धोळो झंडा। एक धोळो झंडा। वा, वा। वत्राच कोनी। हा। बापूरामेर साईनाथ नाजम चव्हाण, सीतानाईक तांडा, ओरे सामती सुद्धा, पर भाई 51 रुपया, राणी बालाजी आडे पोती आणि मोनिका गणेश राठोड पोती, पल्लवी संजय चव्हाण पोती, नेहा संजय चव्हाण पोती आणि गीता संजय चव्हाण पोती आणि चिक्कू संजय चव्हाण पोतो। पोतीच कसं? पोतीच कसं? नाही, नाही, ते पोतीच। ननवी। हानू काय लको बेटा तू? तन्वी राजेश चव्हाण, हे से पोतीच कोनी? हा। हे से पोती सामती। वरे सातोसात, कोनी, या कोजू झेरॉक्स छो। स्केच पेन तिलक मेले जो। 200। हा, 200 रे काय? हा। सेरे सामती 201 रुपया सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भर आशीर्वाद। वा, वा। तू रामराव बापू। हा, वा। पर भाइयो, बापूर कळा आज विचार जर दिटे। दिटे। अब कैक लोकून अब कळरो रामराव बापू। हा। अब कळरो। कैक लोकून अब कळरो छ। वा, वा। बापूजी 4जी वरस पररो बा। रो, रो। हाजी 4जी वरस पररो। वा, वा। तमार तो कळस लगा देन चलो गो, माते बेटो जना बाटी खातो ना पूछो। हा। हमारा आखरी कळस लगा गो, लागो मारा। लगा गो। आपणे तांडेरो, हा। कळस लगा गो। लगा। कैक जागे, हा, हो नी। कैक जागे पिसार कमी कोनी र। कोनी र, कोनी र। मार अनुभव वात कूचू म। हा, हो नी। पिसार कमी कमी र। कोनी र। कोई वातेर कमी कोनी र। हा, हो। कैक जागे पर रामराव बापू गो कोनी। गो कोनी। जे तांडेमा पिसाई न र। न र। म्हणजे क्याई कमी र। वा, वा। वशी जागे पतानी कजो कळस लगा देतानी। चले गो। चलो गो। वा, वा। उ तमार भावना, हा। उ तमार श्रद्धा, विश्वास। उ तमार विश्वास। हा नी। तमारो विश्वास, तमार भावना, तमार श्रद्धा, हा। कारण रामराव बापू, हा। तमार शेवटेर कळस लगान चलो गो। वा। कारण पेर भाइयो, हा। वत्राच कोनी। हा। सरकार कच, कर्नाटक सरकार। हा। अरे भाइयो, कर्नाटक। मन तो घण गरज छ ओर, हसाबेती। हमार साम काई खेतर मेतरी पाची केरो छी काई तू? ये तळायम चलेगी। तळायम चलेगी, पाणी। तळायम चलेगी, झडी पाणी लागगी, झडी बोलो हमार साम खेतर मेतरी छे। हमारी खेतारी तमच छो। तू जरा हानू फरतो रे, एवढी आत्मा थानू। ओडी माई फरतो रे। हा, बुवा हमार खर लक्ष्मी उच्च। अन से ई सगा सेण छ आपणो, आपणो सगा सेण। ये से भाव केवा छ आपण। कारण, पर भाईयो, भारतीय उत्कृष्ट कलाकार नामदेव राठोड, राहणार जांभळी तांडा, वो सामती 51 रुपया। मार साळो बी छ, अन साचीच केरो जको कोनी, आचो कलाकार छ। ठीक छ ना, जाय। तम से ओळखो छो वर। तम से ओळखत आपणच कोनी, सारी भारत ओळखत वर। टेंशन ताव जाय, अन कुछ नहीं। वो हमार नामदेव सामती 51 रुपया आणि अरविंद ताराचंद जाधव, राहणार रावनाईक तांडा, ओरे सामती सुद्धा 51 रुपया, ओरे साथोसाथ दशरथ श्यामा चव्हाण, ओर सामती 21, सुमनबाई दशरथ चव्हाण, ओर सामती 21, सीतानाईक तांडा, उदर से सामती 21, 21 रुपया सप्रेम भेट, शंकर हेमला आडे 51 आणि अंकुश दिलीप जाधव नांदा, ओर सामती 51, बंशी भामला जाधव नांदा, ओर सामती 21, बंशी कोका जाधव चिदगिरी तांडा, ओर सामती सुद्धा 21। सेर भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भाया आशीर्वाद। जेन कर्नाटक सरकार कच, हा। तो कर्नाटक सरकार, हा। रामराव बापून डॉक्टरेट पदवी दिने। दिने। तमेन मालम छ। मारपेक्षा रामराव बापून तम कनेती ओळखो छो। हा। कर्नाटक सरकार, हा। रामराव बापून डॉक्टर केर बाद चिदगिरी तांडो अतरा एडो छे। छे, छे। डॉक्टर केर बाद ओर बचपणेती तयारी लागत। लाग, लाग। बचपणेती तयारी लागत। हा। पूर्ण कोर्स वेजाव। हा। है ना, MBBS रेद, BAMS रेद, हा। किंवा MD रेद, रेद। पूर्ण कोर्स करे बाद ओर डॉक्टर पदवी मळच। मळ, मळ। पण हनु कच, हा। रामराव बापू तो खाली सातवी लगू शाळा शिको। शिको। खाली सातवी लगू शाळा शिको। हा। तरी कर्नाटक सरकार, हा, हा। जेन, तर भाईयो, हा। डॉक्टर पदवी दिनो, डॉक्टर। डॉक्टर। जेन बीमारी कजको, हा। कॅन्सर री आची आची बीमारी। बीमारी। रामराव बापूर कजको खाली, हा। आशीर्वादेती। वाह। एक बात तमेन के जाऊ म, धावते वेगेल माई। वाह। संत जेन कच संत। हा। संत कोई धन देनी। देनी, देनी। संत कोई दौलत। पिसा आपला देनी, दौलत देनी। हा। पण संत दिनो जको आशीर्वाद, हा, हा। तार जन्मेन पुरेसवाई रेनी। रेनी। वाह। तो रामराव बापू अशी काही वाणी छ। हा। काही बी वाणी। अशी काही उदाहरण देतो आहोत। वाह, वाह। कारण बापू, हा। बापू रामराव तारी। भारी ताकद होती तारे बोले। तारे भजने। काय टाइम देरो तू? 20। 20 मिनिटं? बस। या। कोनी रे, उदे टाइम, अंतिम निर्णय काय कचू? टाइम शेवटी तार हाते, तू केरी सांभाळ बस। तार म्हणजे तिथून जो खेळायचं स्टेज, अंपायर डिसिजन कचरी, जो अंपायर छा जरू, वो डिसिजन वर हसाबे पिया। कारण भजन तो होच कोनी, रामराव बापून प्रार्थना करतानी, टेमेर अभावी, पर भाई कार्यक्रम समाप्त कर दूचू। कारण लारे बेटा लिस्ट। आणू लागत सेना जाणू लागत। आणू लागत सेना केळू लागत। आधी जाणे रो बाबा रे मोठिया। आधी जाणे रो बाबा रे। लानी बेटा, लानी। लाटी ही कहने लग जाए नी मन। ये तो जूते रे मरे वांगा पारा रे मोती वाला। जूते रे मरे वांगा पारा नी रे। लागो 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 लागो। लागच, सेन जाणू लागच। वा, वा। चलेगी, हा। सेवा तयारी चलेगी। चलेगी। सवार केर नंबर लागच को भरोसो। हा, छेनी। पिछावड देना। भरोसो छेनी। ए जीवणार काई भरोसो छेनी रे। हा। कोण समय येईल कैसा, हा, या देहाचा नाही भरोसा। भरोसा। वा, वा। कारण, पर भाई, अशे तराती बालाजी पिराजी जाधव, राहणार सीतानाईक तांडा, वो भिया सामती 51 रुपया, सुदाम गोबरा राठोड, सीतानाईक तांडा, वो सामती 11 रुपया, भगवान गोबरा राठोड, सीताराम नाईक तांडा, वो सामती 21, मारुती रामजी चव्हाण, वो सामती 21, प्रल्हाद गोबरा राठोड, वो सामती 21, मधुकर सीताराम चव्हाण, वो सामती 21। सेर भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया आशीर्वाद। अतरा बोलतानी कार्यक्रम समाप्त करतो छू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद, धन्यवाद।